है बहन चोद, पूरा पेलनपुर पंचायत के लोग पहले खातिर पीछे पड़ल बा। अभी तक प्रधानमंत्री आवास योजना के पैसा केहू के खाता में काहे ना गइल? पैसा कमाला में साइन जल पेपर पर साइन न कर बता। ऐसे कैसे कर देम साइन? बकरी के गाड़ जहाँ मन वहाँ हक देनी। एगो मकान पर 20,000 रुपए लेवेला। लेम ना 5 साल गान लग रहा है सिलोट पर। हम बार उखाड़त नहीं हो, तारा नहीं के पता कि मुखिया बने खातिर कितना गान मरवा के पड़ेला। पेपर साइन करे के 10,000 रुपए लेम, न तो ना करेम। तू सीधे बोला ना हम 50% लेम। वारे ला चाट मुखिया, पिछला बार जीतलो शहर में कोठी पिटवा देलो, अब की बार सोचता रहो दिल्ली में किली ठोक दे के। हम आवास होके तू लोग के गाड़ मार के जीएम। जातानी पेलनपुर पंचायत में पूरा ढिंढोरा पीट देम। मुखिया साला घुसखोर बा। मुखिया जी उठ के चल गई लगा, बड़ा माधर चोट लगता। फार्म के नाम पर पहले ही लोग से 1500 ले लेता, हमनी के अब गाड़ा माराई के पैसा दल जाइए करा के। 5 साल गान वहीला बानी नौकरी लेवे खातिर। जातानी पूरा गाना से पिटीशन लिखवा के पूरा जिला के वीडियो बुला के तो इनके 5 दिन के अंदर नौकरी ना खा गई नु तो तू कहे से कहला चाटा कहत रखो। ओए राणा साहब ए वार्ड साहब मजाक नहीं कोई नहीं है। आई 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 रो बैठी, बैठ के बात कही जाला। साला बड़ा अच्छा से पता बा कि मक्खी के गांड से मुंह के निकलाई। वार्ड बाबू गुस्साई मत, राउरो हिस्सा रवा मिल जाई। चली गांव में बता दी क्या क्या घर बाकी बा। आवाज साहब तो बेजा से शुरू करे के लिस्ट में नाम बा इनकर। हां तो आवाज दी। ए ब्लैक कोबरा, ब्लैक कोबरा। वार्ड साहब हमरा कितना बार माना करबे हमरा दुआरी पे कुकुर बिलार के मत बुला के लियल करी। हमरा ई नेटवर्किंग मार्केट में नहीं के जुड़े के। ए काला कोबरा पहले बात तो सुन। ए चम से बेल से यहां चल लेना तो मार के फाड़ देम, दवाइयो ना होई। यहां चल के साले ना तो नाली में पटक पटक के मारे। आवाज बाबू हाँ। ये इतनी बहन के रखे लिस्ट में से ऐसा नाम हटाई कि एकर सातो खानदान आके हमरा से गण लियो नु तब पर नाम ना जुटे। साला तोरा समझनियो ना समझ में आइलो। एगो तो कैसे कैसे अपना मेहरारू के मन अइले रहनिया तले तू बीच में लाड़ चाटे चलैला होगा। एगो तो साले मुश्किल से टावर में पावर दल तले तू बीच में लाड़ चढ़ चलावत रहो। अगला बार से हमरा द्वार पर ये इंदिरा आवास खातिर अपन केरा निकाल के तेरा मुंह में डाल ना देन तो कह दियो। अरे रउआ समझ में नहीं आवत, आवाज साहब से ऐसे बात कइल जाला। हम इंदिरा आवास नु देवे खातिर आई रहनी हो। अरे रुआ आवाज सब भई चल जाई द्वार पर बैठी बैठी चली। ए बाबूनी के माई 3 कप चाय 3 गो कुर्सी निकाल के ले आता हल्दी। ओ काला कोबरा जी सुनिए ना, इस साला वार्ड बानू लतिहल बढ़ले बा। आज हम आई रहनी खाली और घर देखे। आज शाम के 6 बजे अपना बीबी के आधार कार्ड राशन कार्ड के फोटोकॉपी और 2 फोटो शाम के 6 बजे लेके पंचायत भवन में भेज देम। 5 दिन के अंदर अंदर में पहला किस्ता गिरवा देम। जाई आवास बाबू का करना फुसु फुसु बतियात रहनी होई। चुदाई के बात करत रहनी हो अन पड़ला चाट वाट कहीं के। अब बक महाराज रोला बात करे सा बुझिए नहीं छे। अब से रहुआ सिर्फ घर बताएम, हम बात करम। चली आवास बाबू हाँ। हिंको लिस्ट में नाम बा हाँ। तो रउआ बात करी तो अच्छा। पैसा को का होता नहीं। ठीक भाई। ओ चाचा ओ वार्ड साहब कुछ कहला बड़न। बैठी सर बैठी। रउआ के बानी? अंकल जी हम प्रधानमंत्री आवास योजना का सहायक बानी। एगो काम करी, राशन कार्ड के फोटोकॉपी आधार कार्ड के फोटोकॉपी और 2 फोटो ले आके दे दी और बाकी जौन लेन देन के बात बा वार्ड साहब रउआ के बता देम। ऐसे का हुई सर? अरे चाचा रउरा इंदिरा आवास नु मिली। ये हमार जूजी मिली। 20 साल से सुनते सुनते हमार झाट के बाल पाक गए। अरे चाचा काहे खिसियाता नहीं, अब पहले वाला जमाना नहीं के ऑनलाइन सिस्टम हो गइल बा। रउआ गांव के मुखिया सरपंच से रउआ पता कर लेहन। वो बहन 14 वार्ड मुखिया के गान मार ले, हाथ जोड़ के वोट लेवला सन और जीतला के बाद इंदिरा आवास के नाम पर 2000 के नोट खींच लेवला सन पक्का मकान के नाम पर। दम है तो कहीं ना के हमारे द्वार पर टप जाए के। इस बार पक्का लाठी में तेल पिया के रख ले बानी, नीचे से घुसाएम ऊपर से निकाल देम।
अरे महाराज ऐसे मत बोली, वार्ड और मुखिया तो अच्छा लोग बा। अरे छिनार साला तोनी तीनों मिलल बड़ा सन। ए सोनू मोनू गोलू लिया भैंस बांधने वाला रास्ता सरकारी बाबू के बांधा सन। सरकारी बाबू के हिलाओ गू गोर के खिलाओ अपन वाला केला। जाए ला चाट बुढ़ऊ, ये मूर्खई से तारा 20 साल से एगो झाट उखाड़ के ना मिलल, अब इहो ना मिली। जा चला देनी लाल कलम। ए मुन्ना जल्दी आ, दम निकल जाइए मुन्ना। मुन्ना अरे आवास बाबू रो बहुत परेशान लागत नहीं, काम उम पूरा हो गई? हाँ सब कुछ हो गइल बा, जाई और पैसा के बात कर लेम। और जूस अरे सर हम तो जूस के आशिक हई, जाते ही 5-6 गिलास खींच दे। जाई। प्रणाम दादा, हम कलर ने नु एकरा बाद बिल्डिंग पिटा जाई। अरे वाड तू भी आयल बड़ी का? हाँ बाबू जूस पियावा वाड सबके। लागत पाकल पपीता के जूस तो लागत सोई से पपीता नहीं पाकल। अरे हटाओ, पहले घूस के बात करियल जाओ। है बाबू दोबारा से दम फुलता है मोना, मीठा वाला लिया। बाबू अब छोटका सा आग पड़ी। अरे बहन चोदवा गुहू के जूस रखा, तोरा का लागल पपीता के जूस पिलाएम। ये बात याद रखिए, कोनो से घूस मत लिए। गुलाब हम कसम खाता नहीं गू के गिलास के पूरा पेलमपुर पंचायत से पेटिशन लिखवा के 3 दिन के अंदर तोरा ब्लॉक से फेंकवा दे। साले बाप का जूझ फेंकवा दियो। इंदिरा आवास के नाम पर लोग से 20,000 30,000 50,000 घूस लेके जनता सबके गांठ से खून निकाल लेता रहो। साले हमरा के आंख दिखाओ तारा, ज्यादा धो दो या नु वीडियो साहब के सामने जाकर सब कुछ बता दे। बाबू बाबू जल्दी चला घर है। अरे अरे बुढ़ी तू तो इज्जत के धजिया उड़ा देबे रे। जल्दी चला घर है, इंदिरा आवास के फार्म भरा था, गांव के सारा लोग के फार्म भरा गइल, एगो अपनी के बाकी बानी सन। तोर छोटका चाचा के भरा गइल? हाँ तू नहीं कोई अनद 420 आदमी के पहले ही नु काम होखेला। और व्हाट्सएप पूछत रहन जे तोर बड़का भईवा कहां बा, तो ऊ कहता दिल्ली में अपना परिवार के संग गाड़ मरावता। चल तो उस साला के भंडा फोड़ दिया, इंदिरा आवास दोबारा लेता। वार्ड साहब सबके फाइनल होनु गइल बा। ए 2-4 गो बचल के सनु अगला बीट में ले लल जाई। अच्छा ठीक बा। अरे बेटा बिगू क्या तोरा कितना बार कॉल बनी कि कोनो सरकारी फंड आए तो हमरा घर पे बतावल कर। ई तो हर गांव मारवा हुआन बुर चोदी के रखे, तारा मालूम नहीं है कि सरकारी फंड का होला। ए व्हाट्सएप कौन है साला बड़ा बढ़ चढ़ के बोलता? ये नु आवास बाबू लेके जाना फार्म भर देता। आवास बाबू भैंस चला देते, थोड़ा लेट हो गया, भर दीजिए ना। अरे भाई लाओ तो मुर्गी ना बची। अरे मर्दा तोहरा नु घर सोलिंग पर बा। हाँ सर देख ले ही हो कि कितना टूटल फूटल घर बा। अरे हम घर के बात नहीं करो, तारा 150 ग्राम के मुर्गिया पिचरा गई रहे हमरा से। ना ना हम मुर्गी ना पालेनी। याद करो मर्दे, हमार मोटरसाइकिल छीनले रहला, 600 रुपया मांगत रहला। ओ बेरा पेटीएम सेटीएम लाड़ पे गाड़ पे फोन पे कुछ ना चलत रहे, तो घर से जाकर ले आके दे रहनी। अच्छा अच्छा सही कहत महाराज। अच्छा वो सब छोड़ी बात के, गलती हो गल हुई। गलती कैसे हो गई रे बहन चोद, सरकारी आदमी को हर एक बात याद रहेला। रे वार्ड रे माधर चौध वार्ड ओए देखते एकर नाम कितना नंबर पर बा। सर 172 172 के नानी चोद देंगे, लिस्ट से नाम काटा कर ले। मिल गइल, उखाड़ ले हमार बार। अब 3-4 हजार के नौकरी पर रोब दिखावता रहा, तहार शिकार नु ब्लॉक में जाकर वीडियो से करेम। 3-4 हजार के बात करता रहो, 5-6 लाख रुपया कमानी महीना में घूस लेके। ऐसा छोटा मोटा कंप्लेन आवत रहा, हमार बार ना टेढ़ हुई। ए बेटा बिगू के 500 रुपया ले ले लो बूढ़ा पेंशन के नाम पर। हमार काम कब होई? हो जाई, अब इंदिरा आवास से काम करावता नी। ठीक बा ई महीना देख लेता नी, ना तो 4 गो लोग के द्वार पे बैठवाए तारा गाड़ी में थुकवा देम। वार्ड साहब ए कौन बुढ़वा रहल का महाराज, बात करत रहल, ओकरा बात करके तनको तमीज बाटे। ए ऊ बूढ़ 4 साल बूढ़ हाँ। आधार कार्ड के उम्र बढ़ा के हाँ। पेंशन लेवे के चाहता। घूस काहे के लेवे रह तो अब आ घूस ली ना, एगो व्हाट्सएप बनल बानी।
वार्ड साहब आज हमने काम ना हुई का। अरे तो काम हो गइल बा। वार्ड साहब अभी लास्ट वाला तो किस्त मिल ही नहीं के। आवाज साहब से कह के काम करवाना दी। उइनु बा आवास बाबू, जाना हाथों हाथ काम हो जाए, कुछ खर्चा पानी दे दियो। प्रणाम आवाज साहब। प्रणाम प्रणाम, बोली क्या बात बा? थोड़ा हमार घरवा चल के जीरो टेक कर देती तो हमार लास्ट वाला किस्त मिल जाई। ठीक है चलिए। आई सर आई, ये एगो टूटल फूटल मड़ई बा जैसे हमने के खाए पिए के जरिया बा। तो हम जान दुकानी जल्दी अपन घर देखा, हमरा गांव में और घर देखे जाए के बा। केना घर बा दिखावा। हई नु घर हवे दे। अरे रउरा इंदिरा आवास तो मिलल हुई, मकान तो बनौलक है, उ मकान कहाँ बा? घर हाँ हमार घर ये हवे, हम ये घर से पैसा उठा लेवे नहीं। एके मतलब तू घर नहीं से बनवाला है? घर हाँ घर हम काहे ला बनवाई जब घूस दे के काम हो जाता तो। हाँ। पता बा रहुआ हम सरकार के 2004 से चुतिया बनावता नहीं। 4 गो इंदिरा आवास ले चुकल बानी, अब 5वां होई। पांचवा बार तू जेल जाएगा रे माधर चौथ। वार्ड साहब वीडियो साहब के कॉल लगाई। वार्ड साहब नया नया आवाज सब आइल बा, काला होता कम में मान जाइन कि ना। बोली ना 25-30 हजार दिया जाई आ काम हो गइल के बाद रहुआ के पौवा पिया देम। बाके बुरबाल हम पवा लाए बानी रसील जाओ। अच्छा उ सब छोड़ी ना, एगो खम में पी लेम। सर गरीब आदमी है, खाने पीने का पैसा नहीं है, 25-30 हजार रुपया दे रहा है, काम होने वाला है तो कर दीजिए। घर नहीं खे तो फोटो ला पर के खींच ली, कहीं चेकिंग भइल तो नौकरियों हमार ला के दखिन जाई। सर कहलक ह कि भैया घर के फोटो खींच के दिखा देम। अच्छा ठीक बात तो बुलाओ। अरे ना चलो सर ये हो घर देख ली। चला खड़ा होकर यहाँ ऐसा पोज में लागे कि तोहरे घर हवे। खींची सर फोटो, ये घर पर हम कितना इंदिरा आवास खा जाए। वार्ड फोटो खींच कर। नी पुत्र का बेटा हमार हैक करना फोटो खींच। हमारे घर के फोटो खींच के सरकार के लोग भेज बोलो। फोटो खींचे वाला का खींचवा वाला का हंसुआ से जूजी काट दे। ए पन्ना का बेटा गाना में दम होके तो अपन घर बनवा के वहां फोटो खींचवाओ ना। ए आवास भतीजो हमरे भातरा का सामान पसंद आइलो जे यहां आइलो। वार्ड साहब जल्दी भागी यहाँ से, नहीं तो ये और बात खराब लग जाएगी।